आगे सही है के जाने छी। हां एकरा पकड़ रियो न त हमरे ठल करे न चल चल ऐने करे रो ऐने करे रहो। हां आगे क्या है तू भागे ठीक है तोरा कत भेजलियो रहे नहीं रानी आबै ले न कह कर जल्दी से कहलियो ने पूछी ना ओकरा ओहो कहतो किया मिली ई भागे रहे न ओने बोली ने कबे। हां आगे क्या ते लेट लेट भा लगल हे मैं मारी हे गे आगे हे गे तोरा पानी लेने भेजलियो रहे हे गे नानी के मैं मारी हमें पानी भरे रियो की की करे रही के एगे हमें भरे रियो तोरा जे पानी ला भेजलियो त तू एगे तू की करे रही एगे आगे ई सब की करे रही ई सब की करे रही तोरा के की करे जा रही के परा त छेबे न केलो तोरा हे गे हमें कह रहियो त ई समझबे न करे रहो एकरे चलते हमरो के ओहने चले रहियो। हमें कहलिए रानी माई के ठोर सुखैते कोन सुखैते पत्थर सुखैते कहलिए डर के लेके चलते नहीं ले हे गे तोरा के तोरो के रही आगे ए उठ गे उठ उठ रह गे उठ गे आगे की भेला हो बाजा वाला आगे वोल्टेज नहीं पूरे छै अबरी बाजे वाला का लाइट से एरासबै हमें। आगे आगे उठ गे उठ है उठै छी केने गे केन उठै छी गे अरे बा गे आगे तोरा के छो आगे केन उठै छी उठ ने तू बोलै केने छी गे लागै छौ कि दांती लागतो आब। हां अरे बा गे मार हे गे मार भी त मारने त कहीं पेंसिल आगे उठ है केन उठै छी चो चो एक बड़की माय तोरा लेकिन मारे ले नहीं आबै छौ। तू उठै छी केने गे सिखा दे सिखा दिया सिखा दे सिखा दे सिखा दे छौ बड़की माय सही है। हां तोरा मारे ले नहीं आबै छौ मार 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 सिखा सही बैठ हम सिखबै छियौ। हां बैठ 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 बड़की माय हम हैया बैठै छी हे गे वन्या करके सिखा ने अन्य के त सिखबै छी वन्या सिखा एगे अन्य घूर न गे एने बाजार तरफ घूर बढ़िया से अन्ना मारिए बड़की माय। हां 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 आगे उठ गे हे गे गे हां ऐने मार हां आगे कौन चीज में लेट भेलो रे भागै छौ के हे गे भागै छौ के रानी गे हे गे हे रुक ले चल जो आही दिना चल जइहे कबूतरी चौक पर रानी सुनै छै कबूतरा कहै छै त तू त कबूतरी छी ने त कबूतरी चौक पर चल जो रानी माँ आगे बोल ने आए पहले नहीं पूछली की भेलो कबूतरी चौक पर टेम्पू धर ली है चल जे नेहरू चौक पर तोरा कते बेर पूछलियो जे तू की करे रही तू बोलै रही किया ने गे रानी माँ है जा जो जान दे भले चल जो रानी गे एके बोलै छी के ने तोरा भाग कोर फूट गेलो एके तोरा नहीं भलो कोढ़िया गे आगे तोरा कोढ़िया नहीं फूटलो आगे एने आगे रानी आगे रानी माँ रे। अरे क्या तू कहली हमरा भाई के कोढ़िया के अरे? हमें ए कैसे गे बड़की माँ, हाँ भै का फूटल हेतो तो हेतो, लेकिन तोहर बहिन बढ़िए छौ अखनी। आगे तू कत देखली हमरा भाई के गे? रानी माँ हाँ बोल ले। आज तोर भैया सनेश लाए के आवे छो, आवे वाला है तो अभियो गेल है। सलखीदार तू जाने छी हमरा भैया के बारे में? ना तू ई बात नहीं कहिए कि तोरा भाई के कोढ़िया फूट गेलो, तू साधारण बात नहीं बोले छे। क्या तोहर भाई की छियो रानी? एक हमरो जे भैया सौलाखिया, पोपपुरा के राजा के छियै। अरे ओ सिया सौलाखी के पोपी के पूरा के अब राजा के राम। तोहरो जे भैया के रानी माँ कोढ़िया भागे अगे तोरे कोढ़िया भए जेतौ, बुझली ने? फेर तू फेरे के कहियो भेलो रानी चंपा के पूरन गरिए हे राम। किया बोली, बोलचा के सौलखी। बोलिया के तू, बोलिया के बोलै छै। जय हो। नाही बोली है के पप्पा के पूरना लगा रबैया। रानी हाँ सलखीदार तोर भैया 12 बरस केनली के जाय छै। अगे तोरा कतऽ हमर भैया मिललो रहे? तोरा भाई के रानी धर्मराज बिगड़ गेलौ। तोरा कतऽ मिललो हमर भैया से बतेबही ने तू, जे फल्ला ठिना तोहर भैया रहो बैसल। बरहरा कोठी चौक पर मिललो। अगे तू देखली ने हमरा भाई के कोढ़िया फूटल रहे? हाँ रानी अगे ते की सब कहलको हमर भाई? तोरा नहीं विश्वास है छौ त रानी 2 मिनट आराम कर, तोर भैया आबै छौ कि नहीं? अगर हमर भैया नहीं एलै यार त तब तोरा हम पूछै छियौ कि हमर भाई कतऽ रहि गेलै। ठीक छै रानी माँ, चल आराम करिहे, देखी तोर भैया आबै छौ कि नहीं। हे गे चाल चाल गे रानी माँ, महारानी चल गया दीन गे लगा। हे गे चाल चाल गे रानी माँ, हे गे चाल चाल गे रानी माँ, दुलरिया जब गया तू मांग। अशोक बाबू हे बेकारी हाथ गया रमुआ, गे राजी करिया गया जू दीन गे अरा। आ ए आज भैया गया भैया ढोलकिया या भैया गया दीन गे दुआ। जो भैया गैया भैया कहीं आया जुगे आवे और जगे दुआ। महावीर जी, ए हो महावीर जी, आज देख लो ज्योति महाराज के आज बहिन के द्वार पर ज्योति महाराज जा रहा। महावीर जी बहिन से ओकरा दुश्मनी लगा देने छे और सहोदर भाई बहिन छे दोनों से पहचान न करने छे, ओकरा चुगली लगा देने छे, सहोदर भाई से विरान कह देने छे। महावीर जी ओकरा 12 वर्ष के लिए वनवास लिख लिए, लिख दिए बिना अन्न बिना जल बिना कत लिखलिए कोर्ट में हो। आज देखियो बहन के द्वार पर जा रहा है, जा रहा है। हाँ महावीर जी कह देना चाहे आज चलो कोई देना जबे आप पंपापुर में जीववा ओकर बहन सहोदर बसैया बसै छै। हाँ चंपानगर में। हाँ पंपापुर में बस रहलै ये राजा छियै। ए हो महावीर जी जीववा आ ओकरा बहन से आइ कोढ़िया के भेंट मुलाकात करे ले देने छै। भेंट नहीं करे देबै ना किया जो बाबा दुश्मनी छै। महावीर जी पहलुका बात याद करो, वो दुर्बल के लिए भेंट मुलाकात करे। हे यो बाबा हाँ भेंट नहीं करे देबै नहीं महावीर जी चलो चलू तो बाबा। आता भागल चलो महावीर जी। हे बाबा तू घरला हे हो बतिया हे हो जया। चंपा है नगा। हे हो धापाई। ये तो सारा हे तुम कलो पापा पूरा। ये नगा, ये नगा। हे माँ बाबू सा जा हो जा। हो जुमिया में गेलिए अब हो गोसाई हो। है दुनिया में गेलिए अब गोसाई हो। हो चंपापुर गए गेलिए। महापुरा में दुनिया गेलिए।